अरे माऊ, गा कन क्यां खड़े हो बाल्टी लेगे, धार धूर काढो के? अरे बेटा, खड़ी तो के हूँ, धारां को टेम हो गयो। बे तेरा भाईजी अर भाभी जी गईड़ा है बाजार, अजे आया कोनी, आणो हूँ अब। अब मन्ने तो धार काढणी कोनी है, मैं के करूँ, सोचूं हूँ मैं तो खड़ी खड़ी। अच्छा, थाने धार कोनी काढणी आवे के? हाँ बेटा, मन्ने कठे आवे है धार काढणी, मैं तो कदी उम्र में हाथ ही कोनी लगायो। तो इम के मोटी बात है, किनी बुला के कढवा लियो धार। तो आवे तो कोनी बेटा। आवे, आवे कुण कोनी? अरे आवे के बेटा, बी राजिया की भूकण गई, बा ई तो कह मन टेम कोनी, बा ई कोनी आई, अर बी भूपड़ा की भूकण गई, बा ई कोनी आई, मन तो कोई न्याय कोनी दे। इयां कोनी आवे, थने बुलाणी कोनी आवे। तो कियां आवे बेटा, तू बुला दे। अरे माऊ, स्कीम घाली जावे, इयां कोई कोनी आवे। ओहो, तो तू घाल दे इसी कोई स्कीम है तो। स्कीम मेरे कन बहुत बढ़िया है, थे मन रुपया दियो 50 है, मैं थाने स्कीम बताऊं, बी स्कीम हूँ थारी मैं गा की धार कढवा दूंगा। 50 के? हाँ। तो बेटा 50 रुपया दे देस्यूं, तू ल्या बिन बुला के। स्कीम सुणो पहला मेरी। हाँ। अच्छा। ठीक है नी? हाँ ठीक है बेटा, तू लिया बिन बुला के। मैं अपने दोले बुने लियाऊं बुला के। हाँ ठीक है, लिया। धार कढवा के दिखाऊं थाने। ठीक है, लिया, लिया बेटा, घणो ही अच्छो। अरे बेटा, थोड़ो जल्दी आई, मैं तने अठे ही उडीकूं खड़ी खड़ी। ले, ये छोरो गयो तो है, जे हिम्मत करके आ जाए तो घणो ही अच्छो। के करो भाभी, क्यां में बिजी हो रिया हो? अरे बिजी किन्ना हो रही हूँ, सब्जी बनाई है, रोटियों को स्वांस करण ला रही हूँ, आगे ही मोड़ो हो गयो मन तो बहुत ही आज। बात तो बात ठीक है, पर गाम में थारी बड़ी बड़ाई होण लाग रही है। क्यों, मैं इसो के कर दियो जको गाम में मेरी इतनी बड़ाई होण लाग रही है? अरे करण को तो मन ठा कोनी, गाम का कह दोले की बू नी पशुआं की बड़ी पारखी है, आच्छी आच्छी नस्ल की पशु को बता दे, कितना रुपया की कितना कोनी। ले तो पतो है ही, 10 साल हो गया मन डांगरा में रेंती ने, ओ तो नस्ल देखे बता ही दूं बा कित्ते की है, कित्ती की है हिसाब की है। तो बात इयां है, माऊ ले गा, बिन थे जाके देखो, धार धूर काढ के, भाई कित्ते के रुपया की है, कित्ते कोनी, का ठगीज गया बे। मैं तो गयो जब बे के नई गा ले आया, देख दिखाना, मन तो ठा कोनी, जब मैं थारो बतायो उसका बुला के लिया फिर दिखावां, ठगी तो ना होगी है। ले होवे तो मोड़ो ही है, पर थे इतनी आस ले गए हो, जे चालूंगी मैं थारे सागे, फिर भी बता तो देऊंगी, कितने हिसाब की, की हिसाब की है। इयां है, अगला 10 किलो दूध बता के बेची है, अब थे धार काढियो, बहुत कड़ा कढे ना कढे, थे रात दिन काढो, बे तो कड़ा 5 में ही राख दे, 7 में ही राख दे, अर थे आच्छी तरियां काढोगा, जे 10 है, तो अगला रुपया को कासी, नी तो के फायदो है। बात तो बात सही है, छह सात पशुआं डेली दूध काढूं मैं, अर जे 10 किलो आयो नी, बिमा कोई घाटो कोनी, मैं 11 किलो दूध काढ दूंगी। ओहो, जदी तो मैं थार कन आयो हूँ, मन ठा हो थे द्वारका बहुत तकड़ा हो। हाँ, द्वारके तो मैं बहुत तकड़ी हूँ, दूर खड़ी गाय को बता दूँ या कित्ते की है। हाँ, मन ठा है, थे इतो दूध काढो लारे टोकड़ी चुंगण भी कोन छोड़ो। हाँ। अब आज न्याव ना। हाँ, छोड़ो। चलो, चलो। माऊ उडीकण ला रे बठ खड़िया। चलो। ले, ए आण तो लाग रिया दोनों जणा। हे भगवान, आजो, आजो, दबा दबा आजो, थाने उडीकूं मैं। आजो भाभी। लियो बेटा के? हाँ, लियो। हाँ, राम राम बेटा, राम राम। कियां लगे थाने गा? गा तो ढंगी लागी मने। 1040 लगाया आज ही। हाँ, लागे है 1040 रुपया। देखो दिखाने, बैठो। हाँ, मैं बैठूं। कितनी बार ब्या गया? तीसर बतावे। तीसर ब्या गई। हाँ। अब काढ दूंगी, देखो थे दूध। माऊ, आ कोई चिमक ना दिया, आपा थोड़ा इन्ना हो जावां। बेटा, काढे तो आवे। काढे की आवे, मैं टिका आगे पंप मार के ले आयो हूँ। थारी धार कट जाएगी आज की तो। 50 रुपया दे दियो, बस बात खत्म। ले चलो, कोई बात नहीं बेटा, 50 रुपया तो दे देस्यूं। ये है, बोली उलझा के ले आयो हूँ। हाँ भाभी, काढो, काढो, कोई बात कोनी, दबा दब काढो। ल्यो, मन लागे काढ ली, आवे नी? आवे नी। हाँ, आजो, आजो। काढ लिया के? हाँ, काढ लिया। चल ठीक है बेटा, मैं मां रखूं फिर। हाँ, और मां रख दियो, चलो। मैं जाऊं, मोड़ो है मने। नहीं, बात तो ठीक है, गा की है? गा ढंगी है। ढंगी है के? हाँ। ठगीज्या तो कोनी के? ना, ना, कोन ठगीज्या। ले बेटा, घणो ही अच्छो, भगवान तेरो भलो करे, तू आजी मेरे कने। हाँ, चलो ठीक है। चलो, मैं चालूं है। हाँ, ठीक है, जाओ भाभी। हाँ, ठीक है। अरे, सब्जी ना चिपकी हुआ है, चिपी तो कोनी। बे के गा 40 की ल्याया, है कोनी बा 15 की, अर दूध होया बिंगे 4.5 या 5 किलो ही। ले आपां क्यूं कहां कीं नी, भई थे ठगीज गया, कम में ल्याओ अर इयां बियां, क्यूं बुरा बजां बेमतलब का, मिलण दे, आपां ने के लेणो। के करो भाभी? करूं के हूँ, सब्जी संभाली है, आगे यार अब बिन्ने गई बांगो दूध काढ गई गा गो, बे गाय नई गा ले रे। कुण ले? बांगे तो कई दिनां की ल्याईड़ी गा तो। कई दिनां की ल्याईड़ी? हाँ। मन्ने वो बिकियो का अब नई ल्याया के गा। बिके इयां ही चकरी चढ़ा दी तने। चकरी चढ़ा दी? मैं कीं समझी कोनी, के कहणो चाहो थे? अरे, मैं बताऊं के कहणो तो मैं इयां चाहूं कि माऊ आरां के बीनणी गईड़ी है बाजार। अच्छा। अर माऊ म्हारे घरे आई। हाँ। धार कढवाण ने। माऊ ने आपने तो काढणी कोनी आवे धार। कि माऊ के बीनणी और भाईजी गईड़ा बाजार। अच्छा। और माऊ ने कोनी काढणी आवे धार। हाँ। तो माऊ आई म्हारे घरे। अर बी तेरी भाभी नी बोली के धार कढा के आओ, बिंगने तो कोनी टाइम। अर फेर वो बिकियो आयो बतावे बांगने। अर वो कहे कोई टाइम, वो के बरो के कहो, मैं चकरी चुकरी चढ़ा के मैं थारी कढवा दूंगा धार। अरे मरे भागणी गा, चकरी चढ़ा गयो वो तो मन्ने, मैं तो काढ आई बांगी धार, बिंगी बातां में आगे। अच्छा, आ गयो के वो पहला ही चढ़ा गयो चकरी? आ बात तो मैं थाने कहण आयो भई बिकियो आओगो और थाने चकरी चढ़ाओगो। और मन्ने लागे आपकी ध्याड़ी बणा गयो वो तो। चल कोई नी, बिकियो जाओ खटे, आज ना तो काल चा पीण ने तो जरूर आसी मेरे कने, फेर हिसाब करूंगी बिंगी बातां को मैं। ले भाई, तू कर बो करी अब हिसाब है, मेरे तो हो गयो टाइम है और मन्ने तो जाणो, मैं तो कहण आयो। हिसाब करी चाहे किताब करी, के करी। अब तो इयां गिड़गिड़ाहट सी लाग री है, इयां तो आ कोनी, फोन करके बुलाऊं, कह दूं खीर बणा राखी हूँ। हाँ। हाँ, हेलो बिक्की, किन्नो हो? अच्छा, ठीक हो गए। तो मैं खीर बणा राखी हूँ, घर कानी आजो। हाँ, पशुआं की पारखी कोनी मैं। हाँ, रसोई की घणी तकड़ी पारखी हूँ मैं। हाँ, अभी आजो। ठीक। आवेगो कुछ नहीं। ओहो, भाभी, थे बैठ्या। खीर बनाई है के? हाँ, खीर बनाई है। अरे आजो, अंदर ही आजो। थे तो रसोई का ही बहुत तकड़ा माहिर हो। बिल्कुल हूँ, बठले में ठंडी करण खातर रख राखी, आजो। चलो, चलो, खाओ फिर तो। चलो। कमरे में है के? हाँ, अभी सामने कमरे में है। बढ़िया बनाई है के? हाँ, बहुत बढ़िया है। अरे के करे हो भाभी, कमाल करो, थारो राम निकळ गयो।